कई बार समझा ली है, 3 दिन हो गए तन्नै या बात करदे नै, तनखा ल्यूंगी, आधी तनखा ल्यूंगी। फिर भी कोनी सुनी जा रही थारे पे। के बात? गलत के कहूँ इसमें? क्यों? खर्चा कोनी होता करणा है? तू क्या करेगी तनखा का? करूंगी के, 10-10 रुपया खातर भिखारण हो रूं थारी माँ पे, मांगे जाओ एक एक रुपया भी। भिखारण हो रही है? अरे 500 कदे, 1000 कदे, मांग भी ले है, काढ भी ले है, फिर भी भिखारण है? हाँ, तो मांगण की जरूरत ना पड़ेगी ना, आधी तनखा अपनी माँ तै दो और आधी मेरे तै दो। अरे यो तो शुक्र मनाओ पूरी तनखा ना मांग रही मैं। अच्छा, यो भी स्याने कर दिया तन्नै? स्याने हैं, आदमी की कमाई पर नू का नू लुगाई का हक होया करे। अगर माँ नै इतना शौक है ना रुपये राखण का, तो बाबू की पिलसण ल्यो, थारे रुपया तै के मतलब है? अरे वाह मैडम, मान गए तुम तो, बहुत बढ़िया। अरे ओड एक साथ ओड कर दिया, 25 साल का कर दिया, तू काल आई सै, तन्नै हक चाहिए है। अर वा माँ 25 साल पाल पोस के कर दिया, उन्नै कुछ नहीं चाहिए। के बात है, मत्ती खराब होगी तेरी? काल आई हूँ तो के किते भाज के जाऊंगी? उरे रहणा होगा सारी उम्र। और फिर जब इतना ही वो था तो ब्याह करण की टाल करे, अर माँ, अपणा ही हक राखणा था तो के जरूरी था? नू ना बेरा था ना अक दादस आ जाएगी ब्याह करे पाछे। मेरी बात सुन लो। इब तो आराम तै थारे तै कह रही हूँ, और जब नहीं करोगे या चीज तो फिर माँ बाबू तै कहनी पड़ेगी, वो घणा कलेश होगा, वो थम देखो इब। फिर वो क्या करेंगे? करेंगे के? भाई, फिर पूरी पूरी तनख्वाह ना दुआओगे? कोई माँ बाप अपणे बेटा बहुआ का उजाड़ के राजी कोन्या। अच्छा। हाँ। पागल सूं के मैं? सूं के मैं? घणी स्याणी तू। पागल तो बनाओ हो, सो कोन्या। जो चाहिए ना, जो भी चाहिए, सब मिले तन्नै। मन्नै आधी तनख्वाह चाहिए, उसके अलावा कुछ कोनी चाहिए। तनख्वाह बस कोनी मिला। मिलेगी, क्यों ना मिले, मैं भी देखूंगी। थम ए रहोगे फिर तो उरे। सूट, साड़ी जो मंगाणा मंगा, खाणा पीणा वो मंगा। अपणे घर तै ल्याऊं हूँ, सारी चीजां की पूर्ति करा है मेरी माँ। बढ़िया, तो फिर आराम तै। तो बस, तो आधी तनख्वाह अगले महीने ल्या के धर दियो चुपचाप साइड में। पंजे भी कोनी मिला, पंजे भी किसी हो है। मैं नू कहूँ घर में बिना बात का कलेश ना करवाओ, बहुत होगी है। इससे ज्यादा भी और क्या कलेश बाकी रह गया? तो किम्मे भी कोन्या। हाँ, तो दो आदमियां के बीच की बात है, तमाशा ना बनाओ। तमाशा बनाओ, देह भी टूटेगी। हाथ लगा के दिखा दियो। तो करके देख। गैल मरे कोन्या इब्बे। कोई बात ना। इतना। ठीक सै। दे हिसाब बचा होता, आराम तै काम कर ले आगे होके। चेक काट दो इसका। दाऊ सो जा बेटा, बैठा बैठा सोण लाग रहा। खाट में सो जा। नींद है माँ, दिमाग खराब कर रख्या। अरे के कलेश मचा रख्या, 2-3 दिन हो गए मैं सोण लाग रही हूँ। तन्नै बेरा कोनी माँ, घर ना कोनी ना दी तू। रहूं तो मैं घर में ही हूँ। फिर? फिर मैं सोचूं आपे सुलट ले के बात है। के सुलट लूं बता? नू कह है, सारी तनख्वाह माँ नै दे दे है। तो आधी फिर? तनख्वाह मन्नै दिया कर बेटा, सारी उसनै दे दिया कर, वा कित ले जाएगी? माँ, कोई तुक भी होंदा किसी बात का? काल आई सै, उन्नै सब किमे हक चाहिए, उन्नै खाण पीण नै, पहरण नै सब किमे मिला है, फिर तनख्वाह के जिक्र हो गया? कोई बात ना बेटा, वा मेरे तै घणी स्याणी है, धर लेगी सांभ के। ये बात ना है रे माँ, गलत बात गलत हो, सही सही हो। आपां नै पसंद कोनी फालतू की बात। तो राड़ ए मेटणी हो बेटा जी इसनै। तो राड़ तो काल नै और किमे कहण लग जाएगी, मेरा घर नाम कराओ, परसों और किमे कहण लग जाएगी। जिंदगी में पूरी ना हो उसकी ख्वाहिश। न्यू तो के कहोगी? क्यों? लुगाई नै के चाहिए? दो टाइम का बढ़िया खाणा, रहणा सहणा, टाइम पर कपड़े मिला है, मुंह तै काढते चीज मिला है, फिर भी कोनी टिक रही चैन तै। लुगाई का न्यू रहा करे बेटा, अगर मेरा हाथ में तनख्वाह आगी तो बेरा ना के जोड़ लूंगी न्यारी होके। उसका झूठा वहम हो रहा माँ, तू बता कित लेके जाएगी? मैं कित लेके जाऊंगी भोला बेटा, ना तो मेरा दूसरा बेटा और ना मेरा बेटी, मेरे मरणा के बाद सब किमे थारा ए सै। मैं बताऊं माँ, और उस तरह पी दूंगा ना, तीसरे दिन बाजार में खड़ी रहेगी, बिगड़ और जाएगी। ठीक? ठीक। तन्नै तो बेरा है ना, आज आईब्रो बनवाने जाऊं, आज फेशियल कराने जाऊं, आज टैनिंग हो रही है, आज फलाना हो रहा है। चोचले हैं बहुआं के। वाह कहूँ माँ। ये करा तो ही राड़ नहीं होनी चाहिए बेटा, मैं तो जुकर कहेगा न्यू ए कर लूं। तो माँ ये नू राड़ करेगी तो करे जाओ। कह दी उस तरह राजी खुशी खाणा पीणा खा पी रह, पैसे चाहिए अपना बर्तन खातर ले ले, अड़ंगेबाजी ना कर अड़ै। मैं नाटूं थोड़ी हूँ देण तै। बड़ी 10-10 रुपये मांगने पड़े। फिर? जी करे तो 1000, 500 मेरे पे मांगण लाग रही। माँ बाप तो मांग्या करे। क्यों पीछे तो काढण लाग रही हूँ, मांगण लाग रही, हम बकवास करे। कोई ना, तू रहण दे, टेंशन ना ले, अपना आप टिक जाएगी करके ना। ठीक सै। ठीक सै, मैं ड्यूटी पे जाऊँ, टिफिन पैक करा दे मेरा। अच्छा। जोर ला ले बेटी, कसूते भड़कै है तो। फिर मेरा के बिगड़ गया? सात घड़ी मैं भी काम करके राजी सूं, एकली एकली तू लागी रहेगी के? माँ। हाँ। के बुखार सा हो गया? अरे बेटा, वो घेर में म्हैसां का इतना काम था, कीचड़ में के लेके गई जोहड़ पे। जब मैं मन्नै तेरे तै न्यू कही थी, खेत में तै आके आप प्या ल्याऊंगा, मत खोल के ले जिए उन्नै, पर तू भी डटै कोनी। सै भी नाटूं, सुणती ना माँ तो मेरी कती। अरे नू बेरा है, माड़ी ही बूंदां में भीज जाएगी, छतरी तासीर खराब हो जाए है। और बेटा, संगी कोनी तो सच में। अच्छा, छोड़ इन बातां, तो मैं न्यू कहूँ था। वो प्रिया तै होई के किमे बात, वो 10,000 की कही थी? प्रिया तै हुई थी भाई मेरी बात, प्रिया नै बटेऊ 1 रुपया भी कोनी देंदा। माँ, मानूं हूँ मैं बटेऊ प्रिया तै कोनी देंदा, पर पैसे तो घर नै लेता होगा। फिर? उसके सासू ससुरा तै कर लेती बात, उन पै लेके दे देती। सासू ससुरा तै नाटगी बेटा वा, मुँह बासी पाणी प्यावै सै, कड़ै उसकी सासू सांपण सी, नागण की तरियां। माँ, इसी तो लागती तो कोनी उसकी सासू, सूधी ए है। ठीक है, अर फिर हमने कौन सी राखणी है हमें, ब्याज समेत उल्टे दे देंगे। फिर अगली तो बेटी तो मेरी न्यू समझै है, बेइज्जती हो जाएगी इनकै आगै मांग के ना। अब बेइज्जती क्या होती माँ इसमें, रिश्तेदार रिश्तेदार कै काम आया करै। कोनी बेटा, बटेऊ की इतनी भी कोनी मानता उस छोरी की, सारी तनख्वाह लेके अपनी माँ के हाथ में दे दे सै। या कौन सी बात हुई माँ, थारला बेटा कमा के जो तनख्वाह लेके आवै, अब तो अपने हाथ में रखोगा। कोई बात ना बेटा, न्यू बता, अपने किसी चीज का ताळा सै? ताळा तो कोना, पर फिर भी माँ, वो अपनी माँ तै देगा, आपका बेटा आप तै देगा। सुन ले भाई इसकी भी बात। तो गलत के कहवै माँ इसमें, ठीक के कहवै है। तमने तो सही लगेगी, सारी तनख्वाह बेशक तू मन्नै देंदा हो, चाबी इसके हाथ में रहै, मन में आवै उतने रुपये बरतै सै या। अर रही मेरी छोरी की बात, एक एक रुपये नै तरसै है मेरी छोरी। अर वो बटेऊ है ना, एक चवन्नी कोनी देंदा, क्यों सारी तनख्वाह है ना उसकी माँ के धड़ में धर दे है। बात ये। माँ, फिर ये अच्छी बात थोड़ी, न्यू तो अपनी छोरी का घर खराब होगा न्यू, मतलब वा फोन करेगी और फिर आप न्यू कहोगे ना रपिये ले, रपिये ले, रपिये ले, यो कोई अच्छी बात थोड़ी है माँ। भाभी, तू सरपंच है के? इसमें सरपंच की के बात होगी? अपनी छोरी का है घर, कहूँ मैं संभल जागा, बिगड़े ना गा। जद माँ अर बेटे आपसरी में बतलाण लाग रहे हैं, क्यों बीच में बोल रहा है? रही बात माँ बटेऊ की, थारी शर्म में डट रहा हूँ ना, 2 दिन पहले मार दी उसने। आवे थोड़ी बहुत शर्म। माँ, देख। न्यू देख ले, अपने दोनों तै बड्डी है वा। तो दोनों तै तो बड्डी है, तो फिर न्यू हाथ टूटते थोड़े देखे जाएंगे। तो किसने मार दिए उसके? माँ कहन लाग रही, वो बटेऊ रोज हाड़ तोड़े है। देखी, इब तो इसी को बात आई सै कोनी मेरे आगे। तो फिर माँ झूठ बोलेगी? भाई, फोन आया था प्रिया का। माँ देख, ये नोक झोंक सबके घर में हो है, ठीक है? अर किमे गलती अपनी छोरी की भी होगी, इसा तो सै नी के अपनी किमे गलती ना होगी। अपनी छोरी ओड़ कोड़ तेरे धोरै हो के गई है, अर तम भी उसनै है ना अच्छी शिक्षा दिया करते, कदे गलत शिक्षा कोनी दी आपां नै पूरे घर में। अर आपां तो सदा हाथां पर राखी थी बाप की। अरे तू इतना गरम क्यां तै हो रहा है? तो गरम हो ना, के करूँ, खेत में पाणी पै रोळा, घर नै बड़ दिए, फिर थारा रोळा नी ना, फिर छोरी का रोळा। आज खेत में गया था पाणी लाण, और आज जूत बजा आया, किस गैल बजा के आया है? वो रामफल गेला हो गया। उस गैल क्यों होया भाई तेरा? माँ, वो थोड़ा पट्टा रह रहा था भरणा, 10 एक मिनट का, बोले मैं तो काटूंगा। उल्टा बोल पड़ा, मैं पड़ा है उसने। सही। देखिए इसनै आई शर्म, काका लागे है रामफल, और कितने उसका नाम लेवा है, बोला रामफल का। तो काका भाई, काका की जगह है, लेकिन भद्दा बोलेगा तो आपां किसे नै इज्जत ना देवां। या बदमाशी सारी जिंदगी कोनी चाले, ठीक सै? भाई, अपनी तो चाल रही है, अरे भगवान ने चाहिए तो आगे चलेगी। सुधर जा नीरज। माँ, इसने समझा दो, यो 2-3 दिन पहले भी किसे के रोला मचा के आ रहा था बाहर। हाँ? हाँ। अच्छा। तू तो रहण दे इस मीटिंगां नै। हाँ। भाभी, मैंने तेरे ते पहले भी कही थी, अक म्हारे बीच में ना बोले। भाई संभल जा, ये रोज रोज के रोले अच्छे कोन्या होते। न्यू देख ले, गाम में बदनामी भी हो है। बाबू की क्या इज्जत थी गाम में, बेरा भी है तने। वो तो बेरा भाई, पर न्यू था बेबे का चले है। भाई देख, मन्ने तो टाइम कोन्या। इब धानां में वो प्यो तो होई सै ऊपर ने, उनमें गाद भी हंडाणी सै। ठीक है, इब मजदूर लावांगे, इतना भी होत नहीं। तो मैं अर तेरी भाभी तो खेत में जाएंगे, हमने तो टाइम कोन्या भाई पे। टाइम तो काढ ही लिकड़ेगा भाई, मेरा खरम। तो इसा के काम अटक रहा है उस छोरी के? मेरा गरम खून है, वे किमे कहेंगे फिर उड़ै हाथापाई हो। तो तन्ने भी जाना जरूरी ना है, ठीक सै? इसी कोई बात ना हुई है, और कोई बात होगी तो मेरे धोरै फोन आओगा। तो इसका मतलब तेरा तो नू है, छोरी ब्याह दी, ब्याही कोनी, कुआं में धका दी। ठीक सै नीरज, घणी टेंशन ना ले बेटा, यो बड्डा आप कर लेगा सोच समझ के, तेरे तै ज्यादा समझदार सै यो। तो माँ मेरे तै ज्यादा समझदार है, कंटिन्यू फोन आन लाग रहे हैं, भाई आज मेरे नू मारे, भाई मने मारे है। अरे कम तै कम जाके तो संभाल ल्यो। कौन जाए ये तो? ठीक सै, मैं करूंगा मैं बटेऊ गैल बात। हाँ, बतला। रोटी घाल दे इसका, भूखा भी मरा है यो। गर्मी घणी हो रही है भाई, आज तो बगन हो रहा है। राम भीतर बैठ जाओ बाबू, गर्मी हो रही तो। लाइट जा रही है, वो बढ़िया बैठी भीतर। हाँ, के कह तू? कि मैं नु कहूँ हूँ, मैं तो रोटी बता हूँ। हाँ। माँ तै तो कह ली, माँ तो समझ नहीं रही बात ने। कलेश मचा रखा, 3 दिन हो गए प्रिया ने, आधी तनख्वाह दे, आधी तनख्वाह दे। कह तो उसका माँ बाबू ने कह दे। और समझा दे इसने, नहीं फिर मैं कोई बंगड़ी दूंगा सिर में। और के बेरा माँ बाबू ने सिखा रखी हो, फिर के कर लेगा? तो अपना तो फर्ज बना बाबू कहने का, काल नू कहीं बताई कोनी मारता है। ना, एक बात बता भाई, इसने पीसे की जरूरत सै, सबके मिलण दा रहा है। या बात तो कह दी। हैं? मतलब जो चाहिए खाण नै ले, पहरण नै ले, पैसे की दिक्कत आएगी। बोले, मन्ने तो आधी तनख्वाह चाहिए। काल मारूंगा रैपटे, फिर ये अपनी माँ धोरै फोन करेगी, फिर वो आओगे सपोर्ट में सिंगर के। रैपटे मारण की जरूरत है कोनी, मैं कर लूंगा फोन, चिंता ना कर। बात कर लो ना करना। कह दूंगा, एक बार समझा जाओ तेरी बेटी ना, काल नू ना कह दियो भाई, क्या क्या मांगा है भाई, बता। बूझ लो इससे एक बार आके। हमारे सौ खर्चे हैं, हम अपने हिसाब से चलावांगे। किसी के दुआन ने देने भी हैं और भी उधार सै, किसी खेत के देने हैं, किसी क्या सुनना कोई मतलब हो नहीं। हाँ, तो आधी तनख्वाह दे दे। उसकी माँ तो बात कर ले बाबू एक बार। उसकी माँ ने ली है कि उसके बाप पा, हैं? अगर मेरी घराली ने मेरे तो ली आधी कदे, नू बता दे ने। तू के ना बनता? फिर? पहले इन्ना तो रहना खाना ना चाहिए, सबकी मिला है। भाई जरूरत हो, चल कोई वाणा ठाणा है, कोई काढ़ा है वाणा ठाणा, कदे 500 कदे 1000 काढ़ भी ले है। वो तेरी बेवकूफी है। के करूं फिर? रखा बटुआ आगे तो काढ़ेगी अगली। के बटुआ बाहर दाबे रेत में? क्यों, अपने संभाल के रख। घर ना तो ले जा बटुआ, किसी बात करे बाबू? तो तने बेरा कोनी पाटा भी कितने पीसे लगा रखे हैं, अगली बुझे कोनी भाई, क्यों काटे तने? आए ना भरे। आए ना भरे। बाढ़ खेत ना खाण लग जाए ना, फिर कुछ ना बचे यार। के बताऊं तो फिर मैं भाई कह दूंगा सीमा ने, समझा जा अपनी बेटी ना की। हाँ, कर लो बात, काल ने फिर उलाना देखा। बोल की बात हुई है, आधी तनख्वाह चाहिए। के बस की बात? 10 मिनट में आ, तावले को टन करी है। अगर नहीं वहाँ बस। माँ, अब गाम में जाके आऊँ। गाम में के ले आओगा बेटा? कितने हो तो फोन आ जा, गाम में जाऊँ सूं। अरे आज तो छुट्टी है। छुट्टी है जब जाऊँ। फिर घर में रह जाने। घर में के करूँ आड़ा? तो बाहर हांडी जा डग डग करता। यार दोस्त साथ मिलूंगा। अरे लठ बजाओगी, दिमाग खराब करके के फायदा है? क्या तो लठ बजाओगी? के बात रोज बजाना है, दिखती कोनी बाबू? तो मैंने फोन करा के उनके घर से कोई ना कोई आओगा। फिर आ जा, तो घंटी मार दियो, आ जाऊंगा मैं। भाई बड़े बेगन होए भाई। ठीक है छोरा, क्यों कर रहा कलेश में? आपा तो जावा कड़े। आंडे दे इसने तो जा भाई। हमने तो जगह है कोनी। बता दे ना, हमें बजाई दे उनने। अच्छा बेगन होए, ये तो बहू की आई है तो बोल, गांव का सरपंच। थानेदार आ गया। नू कोन देखा भाई, तने पीछे करना के है? सब ना एक लाठी ताक है। नू नहीं देखा मेरी सासू से, नू नहीं देखा मेरा ससुरा से। हैं, यो भी नहीं हिसाब लगाया, मेरा धणी तो राजी बोल ले, धणी ने भी जुत्तियां गेल ले से। तो कि मैं वाणा ठाणा हो, कोई ब्याह सगाई हो, कोई पड़ोस पड़ोस में प्रोग्राम हो, तो पीसे देवा कि मैं ल्याण ने, इब क्या तेरे नोट देवा काट काट की? मारा सौ खर्चे है घर में। बैंक मैनेजर बनने ने तैयार सवा। ठीक से। रुपये तो नू लेवा है ना। छोरा आप दुखी हो लिया, क्या करो, कौन पड़े, बता। बेरा ना ताला लगा के कित लिकड़ गए। के बैंडल लाग रहे हो खड़े खड़े? और कित बड़ूं, इतना बड़ा ताला जड़ रखा है इसके। कड़े जा रही थी? वो माँ नू बोली सत्संग में जाना है, तो फिर मैं भी चली गई। फिर मैं आगे तक आते तो डांगरा का टाइम हो रहा था। बस। और वह चाबी और भूल आई मैं माँ धोरे ही, तगाजे तगाजे के चक्कर में। सही करया, बैठी रही बाहर, क्यूकर तो डांगर संभालेगी। वो तो छोड़ो, मैं नू कहूँ थी, वो लफंडर तड़क्या का लिकड़ के जा रहा है अपनी बेबे धोरे, क्या थी भेजा एकला, वो नू बता दो मने। के बात, तने के लागे है? गरम खून से अगले का, के भी रखे करे पाओगा उड़े आपके बिना। खुद ना अच्छा, मन्ने कार्ड दे के भेजा हो, अपनी मर्जी ते गया है। और वो मेरी सुने है के? बड्डे हो आप, इतना ध्यान रखना चाहिए आपने। वो लफंडर भेज दिया एकला। ये मैं खेत ने भी संभालूं, डांगरा ने भी संभालूं और उसने भी संभालूं, इतना के दिमाग से मेरे में? उसमें इतनी अकल ना है, वो उसके बाप पे भी फाट ठा देगा, बता दी है या। और होनी होई पाओगी, देख लियो। तो इब के करया जा सका, इब तो चला गया, जो होनी हवा तो होनी है से। जाना पड़ेगा उड़े। अरे फोन आन हो रहा है थोड़ी देर में, यो कर दिया थारे छोरे ने, यो कर दिया थारे छोरे ने। देख लियो, ये फोन आ जाएगा थोड़ी बहुत बार में, माँ धोरे। वा बात भी सुलटाएंगे, वा बाद की बात से, ठीक है। और के पक्का बेरा होला लफंडर छोरी का जा रहा होगा, छोरी का तो नाम लेके गया होगा, कह रहा कि गुलछर्रे उड़ाता होगा वो। खेत में जब जा लिए थे ना, आपके जाते लिकड़ लिया था वो लफंडर। हाँ, कदे बहम में हो रहे हो आप। तेरी बुआ ताली मैं ले आऊँ, तू ले आवा है? चले जाओ ना आप, मैं और 70 लुगाई बैठी होंगी, ताली तू लिया ठीक से, और उन डांगरा ने छानी मैं गेर आऊंगा। पक्का कह रहा होगा ना छानी, मैं चाबी ले आऊंगी जाकर, आप डांगरा ने संभाल लियो जाके, ठीक? के बात, डांगरा ने छानी ना गेर के आऊंगा, चाबी कौन ले आओगे? ना गेर के आओगे तो फिर मन्ने गेर के आनी है। चाबी तो ले आऊं, खैर चाबी लाए पाछे बेरा लगेगा वो तो। चाबी लिया, मैं उन डांगरा ने जोहड़ में लुटा के ले आऊं। हाँ, जोहड़ में लुटाओगे उनने। हाँ, हाँ। प्रिया। तो नीरज की सी आवाज लागे है। नीरज? राम राम बे। राम राम, ठीक से? हाँ। कड़ा रिश्तेदार? बाहर जा रहा है वो तो। अर वे बूढ़ा बूढ़ी? भीतर पड़े, आ जा। आ जा तो। नीरज। हाँ। एकला आया बेटा? और गाम ल्याऊंगा? थारे खातर तो एकला ही बतेरा हूँ। के बात होगी बेटा? बात तो थमने सारा बेरा है, के राड़ जगा राखी मेरी बेबे गेली। हमने के राड़ जगा दी बेटा? पूछो। थामने ना तो थारे छोरे ने जगा राखी है और बराबर साथ देण लाग रहे उसका। तेरे ताई कही हमने किमे? कही है, कसर भी ना घालते। थारे तो नीचे नीचे सारी गोभी खोदो थम। धणी बीरा रोला है, हमने क्यों लुआड़ा बीच में? तो वो रोला भी बाबू इसकी वजह ते है। क्यों, कोल्हू में पीस रखी तू मने? कोल्हू में पीस रखी है। आराम ते बैठ बूढ़ी। आराम ते बैठ क्यों? Sit down. बुढ़िया, जड़े बैठी तू उड़े बैठ जा। और दूसरी बात, मेरी बाहण ते प्यार ते बात करे। इब्बे तू आडी बोलण लाग रही है, बाद में तो के बेरा के बोलती होगी तू। तने ढंग से खड़ा तो होना भी कोनी आंदा, और पैंट में तो लिकड़न ने। मने बेशक खड़ा ना होना आंदा हो, लेकिन थारी खाट जरूर खड़ी कर दूंगा। तेरा छोरा ही बुला उसने। अरे वो क्या करेगा? हैं? एक थप्पड़ लग गया ना तो धरती में सर लगा तेरा, बकवास करने लाग रहा है। तू क्या धक्का मार? बेशरम, बेलिहाज, शर्म नहीं आंदी? तमीज में बात कर बूढ़ी। तमीज में बात कर। है कौन है? हाँ, तने तो सुन है। मेरा आगे फालतू बोलण की जरूरत ना है। चुप ना कर सकदी इसने? क्यों करूँ चुप? क्यों ना करूँ चुप? कदे कर ले। खोट में कौन है वो? बाजे कौन थे आओगे दोनों बहन भाई? हाँ, देखे। कक्कर काट जाओ, निकल जाते। कुलदीप, जरा फोन लगाओ मैं इधर। कर तू फोन, एक छोरा खोंदा नी टाइम नी लाऊंगा। कदे तू फोन करे उससे पहले मैं फोन करके राह में टपकवा दूं उसने। के इसके थोथे पैरां तै डरै है तू? फोन मिला दे छोरा धोरै। तू करवा ले फिर फोन। तू करवा ले फिर फोन। ए बोड़िया, इन्हें भेज दे अपने घर ने, हमने कोनी रोला करना, बैठ जा तू। तरीका तो रह लो, इसने के शौक है उरै आण का। अच्छा। चल भाई भीतर, चा बना दूं। चा बना दूं? किसका बनाओगी चा? ले और तेरा भाई बांध के चा। डट जा, चुप हो जा, बैठ जा नीचे। बैठ गई मैं तो, ये दिन देखने बाकी रह गए थे। मन्ने तेरे ताई कही थी ना, चुप बैठ जा, चुप नहीं बैठा जाता तेरे पा। अरे एक टींगरा है, आजकल भरोसा कोनी किसी का भी, कौन के कर जा। अरे यो कबाड़िया तने बेरा कितने दिन जेल में रह के आया है। फेर नू कद लग डर डर के रवांगे, नू बता। और मैं एक बात बताऊं, कुलदीप का जिक्र ना करिए किमे किसी बात का भी, ठीक सै। आगे तो चला जा रोटी राटी खा के, चुप रहने में ही फायदा है अपने। बिल में बड़ जावां, इससे डरते हम। आ गया भाई। आ गया। के बात? फोन कोनी किया था? के बात है? तमने कोनी बेरा के बात हुई है? सारा गाम ने बेरा है। के बात होगी? कौन आया था? कोई ना आया। आया। अच्छा। कोई कोनी आया बेटा। इसका भाई कोनी आया प्रिया का? हाँ, वो तो आया था। फिर नाटक क्यों माँ? आया था, वो चला गया, बस राजी खुशी की बुझ गई। राजी खुशी में रोले माचा रहे, पूरा गाम हो रहा है वो। के झगड़ा कर देना भाई? किम्मे ना होई, कोई सी बात कोनी भाई। के बात है माँ? वो बात नू। हैं? किम्मे कोनी। आँख के काढ़ बाबू, जो बात सा बताओ। के बताऊं भाई? क्यों? बालक सै, नादान सै, किम्मे। नादान सै तो बात तो बता, किमे बात भी हुई होगी। अरे इसी कोई बात ना हुई। मन्ने बात कोनी पूछनी के बात, असल में नू पूछनी थी, वो आया कि नहीं? क्योंकि सब कहण ला रहे थे, तेरा साला आया था, वो तो मस मचा रखा था घर ने। हाँ बेटा, आया था, किम किम बोलण लग गया उल्ट सुल्ट, तेरा बाबू फेंक दिया खाट के ऊपर, जाके सिर लग गया। अर नू बोले, तेरा छोरा ने जिंदा कोन छोड़ूं, कित्ते मिल जाइयो। अर मैं इसने कही कही फोन मिला दियो, फोन कोनी मिलाण दिया। ये बात बाबू। रे भाई घणा प्रिया। धोरै खड़ी खड़ी देखै थी प्रिया। झगड़ा बढ़ जाएगा। कसर भी रह रही के भी। बेटा धोरै खड़ी खड़ी देखै। बदमाश। चुप हो जा ने। के कहण लाग रहे? के? तेरा भाई आया था के? आया था। के बात है? हैं? तू मेरा हाथ लगाने की जरूरत ना है, आखिरी बार बताऊं मैं ये बात, समझ गए? अरे मेरा बाप पा ठा गया, तूने हाथ लगाने की जरूरत ना है। कुलदीप, के कर रहा है भाई? के का हाथ लगाने की जरूरत ना है, हैं? अरे ये तो इसे इनके लिए होगा के? माँ, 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 तेरा माँ बाप भाई जितने हैं ना, सब ने बुला ले। आ बनाऊंगा शेर। भाई, नाश हो जाए घर का। शर्म कोनी आवती ना। ये बूढ़ा बूढ़ी देख के तू शेर बना रहा है। ये बोला तू। हाँ, तो बुलाऊंगी। और तीन वाले जिंदा नहीं कटवाया तो देखियो। ये पिया पड़ा है। मेरा हाथ ना लगावे, मैं अपने ले ना, भाई। हाथ ना लाव तेरा। जान ते नहीं मार दूंगा। अरे। बुला, तू बुला। भाई क्यों बिगन बोल रहा है? तू चुप हो जा। भाई। रहन दे। बस इब तेरी होली। तेरी होली। ले, मैं दूं, तेरा रिचार्ज खत्म हो रहा हो तो ले, मैं ला, बुला। बुलाओगी या? नीरज भाई ने। 70 रुपए कह रखी, इन तारां ने बेच दियो, बेच दियो। माँ है, मानती है कोन्या। एकली बेच दूंगी, के आप ना खटो, किन मोटी मोटी तार है, कितनी इकट्ठी हो रही है। ये बचा ले उस बार ने, बचा ले बे। उस दिन तो बड़ा हमने रोका था। अरे क्यों गरम हो रहा है, बात क्या होगी? बात क्या होती, बता इब दा। क्या हो गया रे? इससे ना बूझ ले, गरम होया। क्या हो गया? वो छोरी के हाड़ तोड़ राखे उनने, इब क्या देने बचा लेगा? तो अलीमी ते भी बता सका है, बात क्या हुई है? अलीमी ते बता दी रे, उदन तो मैं रोक दिया, इब कर दो, के करोगे उसका? तो तू खड़े खड़े सुनी जागा। चल दे उन्हें ते, उन्हें मार पीट के उनका हाड़ तोड़या, छोरी का गोबर काढ़ रख्या तो। चले जा, तुम तो क्या के भाई सो फिर? ना माँ, इतनी तकातिर कहती करो थम जब। भाभी, तेरे ते पहले भी कही थी, यो हमारा आपसी मैटर है, तू हमारे बीच में ना बोल रहा है। नाश हो जाएगा इस घर का। ब्याह तेरा इसके गेला हो रहा, हमारे गेला कोनी हो रहा। तो नाश नु कहते ना वो पार पड़ेगी। बात करेंगे जाके, नु थोड़ी है, करेंगे, मार दोगे जाके। छोरी के हाड़ तोड़वाए जावां। या सारी शराफत मेरी ये है, मन्ने कदे नहीं सुनी छोरी की। राजू नोट काम कर दिया, मान की क्या जरूरत लाग रही थी उनने? तो जी आप तो संभल जाओ, कम से कम आप तो नरमाई तो काम ले लो, ये दोनों तो खून गर्म करके बैठ गया कोई। वाह, बढ़िया बात है। चुप रह, ये मन्ने करणा है जो करणा है, ठीक सै। अरे माँ, चाल गैल ने। तो इसके भाषण सुनी जागा कर, सड़क ले। पकड़ ले आगे ने। चुपचाप अड़ घरां रह। मान जाओ मेरी। ये तो चल दिए छो छो में अपना खून गर्म करके, मन्ने तो नाश होता दिखा है। ये तो मेरी सुनते ना, ये सासू और देवर तो एक जिसे थे पहले। मेरे तो समझ में ना आ रही, मैं क्यूकर रोकूं इन्हें। ये छोरे ने गलत काम करे है, मारनी नहीं थी। और फिर अपना ही फोन काढ़ के दे दिया, बात कर ले तेरे घर आले ते। पागल तो है ही यो, बात थोड़ी करवाया करें। ये आगे थम रो क्यों ना, इब देख लूंगा, सारे लाश बिछा दूंगा। रुक जा, लाश बिछा देगा। बात भी होया करें। मौसा, अगर इसी कोई बात थी तो तुम फोन कर देंदे, मारने जरूरी थे क्या मेरी बाहण के? बेटा, हमने तो दोनों जने समझाया था, मैं लड़ाई ना करो। तो फिर करवाए। तो यस है। हम तो बोले कोन जी, कहण लाग रहे राम की में। ए, तने समझाइए तो कोन्या। ठीक है। अरे माँ, देख मेरी रुक जा। बात रोन लाग रही है। पागल हो रहा है। गिरन लाग रहा है। तेरी करामात। मौसा। ले तू चुप हो। मारेगा के फिर? तो मरण दे ना, मेरी बात है, मारण लाग रहे। कट जाएगा। उस दिन भी तन्ने रोक्या था, मारी भी ना रोका, मैं इस बुढ़ा ने मारूंगा। जरूरी है के? हाथापाई तो काम ना करया करें। तो फिर बाहण का क्या हाल कर रखा इनने? के मेरा गलती अपनी बाहण की हो? ये बताई गलती मैंने। मेरी कोई गलती कोनी ना। सॉरी। अरे, रुक जाओ। इसने तो मैं बताऊंगा। ये बीच में ना, ये पर कट जा, कट जाओ। के बतावा तू, हाँ? परवीन! परवीन! बेटा, परवीन! माँ, मेरी गलती है सारी, मेरी वजह से आज मैंने अपना भाई खो दिया। होगी इब तो राजी, उजड़ा दिया ना मेरा घर। उठ जाओ ने एक बे, सुनोगे? यो के कर दिया मैंने? मन्ने नाटी थी माँ, मन्ना जाओ, हो जाएगा कुछ, मन्ने कही थी होनी दिख रही, मन्ने मन्ना जाओ। नोए को था मैं, लड़ाई का मुंह काला हो है, हो गया नाश। तो के करा बाबू, ना मान तो पानी सर पक जा लिया। डटे ना डट रहे। तीसरे दिन काम हो गया इसका तो, ले बुलाऊं भाई ना, भाई ना हो गए, अंगद हो गए, ये रहेंगे। भाई इसी लुगाई घर में आ जाने, तो घर उजड़ाया करे। हाँ, तो बस ठीक से फिर। ठीक हो गया जी, आपां सारे जेल में चल पड़ांगे यार, ले रे। भाई ने खपा के ने, डॉक्टर हत्यारी। रो के हले जाए बिन ठा करता है। ये सब की में तेरा है तो था, कौन था दूसरा? बात क्या करनी है, ठाई ना, ले जा ते। कोई समझाने का फायदा कोनी ना। चल बेटा।